खुदाया दरगिर तुम मज़गमिया शब रोज़ उफ़्तादुम द पाय माज़ार शब रोज़ उफ़्तादुम द पाय माज़ार टिंगरिंग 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 दराब अली शाबे दुजरिया देवालाई पे तवशी तू परिया देवालाई पे तवशी तू परिया टिंगरिंग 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 दराशे मेरा भी काशी बकाशी खाने बाबे हवा मंदान बाशी खाने बाबे हवा मंदान बाशी टिंगरिंग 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 दराब अला मरी साया बसाया गमी बरी कब खाने खुदाया गमी बरी कब खाने खुदाया गमी बरी कब संजीर बीगी अमुदर दाई बंदी दिल बीगी अमुदर दाई बंदी दिल बीगी चिंगरिंग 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 कमर बाई कमर तू थलवाई चश्माई तू गुर के माने मालबरी चश्माई तू गुर के माने मालबरी चिंगरिंग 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 खुदाया दरगिर तो मज़गमिया अज़गमिया शब रोज़ उफ़्तादुम द पाय माज़ार शब रोज़ उफ़्तादुम द पाय माज़ार जिंदाबाद कुमार जी من سلام علیکم سلام خور خدمت جوانا تقدیم منم خدا کنه که جوانا جور باشه و یک خواندن داوود سرخوش هزارگی خدمت شما تقدیم منم خدا کنه که مورد پسند شما قرار بگیره تشکر با اجازه جوانا رفیقا
بایی سازای قدقن بایی سازای قدقن میده پای بزن دست و پای نشکنه ایار ناز بده فرلی داد فرمایش جواب برش میکنه کبابان سری کوره نخورد و گوشت شوره در حالت کبرمایی جواب نداری جونه آمدت گردن قدر آمدت گردن خودت مالکی مردم تا کی خوشت بگردن بزیری سایه بخور بیالای چایه چک چک زدن تو اولو چی درم